भगवान बुद्धया धर्मय् मला, प्यता खः चा। भिक्षु, भिक्षुणी, उपासक, उपासिका धकाः। भिक्षु, भिक्षुणी जूपिन्सं नं सय्‌का सीका खःगु सत्यगु लँ क्यने फय्‌केमाः। उपासक, उपासिका जूपिन्सं नं यदि त्रिपिटकय् छुं हे अध्ययन मजूसा छु जुइ? मला, भिक्षु भिक्षुणीपिं तालय् मलात ला हो, उपासक उपासिकापिं नं तालय् लाइ मखु। मला, गुरु गति मलात ला हो, गुरु चेला नरकय् ठेलं ठेला। मला, आः खः मखु, अजातशत्रुया स्व, मला, अजातशत्रु मभिंम्हय्‌सिगु संगतय् लाःबलय् देवदत्तया संगत यानाः, मला, अजातशत्रुं अयाः नसां बौयात स्यायेत हे बाकी मतल। मला, आः व त्यः मत्यः धयागु वं सीका मतःगुलिं मखु ला उजु। मला, गुरुं धाःगु धाल ला न्ह्यागुलिं न्यनेमाः। गुरुया वचन शिरोपर यायेमाः। व हे छगू जक कयातल ला हो, झी लँ द्वनी का। गुरुं धाःगु ठीक जुल कि मजुल, लँनिगु तालजु थःपिंके दयेमाः का। अथे तालजु दय्‌केत थःपिंके नं अध्ययन दयेमाः। छिपिं अन यल वःपिं जक तल। अय्‌जूबलय् मला थःके तालजु मदुसा मेपिन्सं बी हःसां लना मकाल ला हो मला, छतुला धाःसां बातुला जुयाच्वने फु। मला, अथे हे थें तुं झी लुकःमि नं लु मी हःगु फुक्क फाक्क लु हे खः धकाः वं न्याइ मखु। खः ला कि मखु च्वला स्वइ। अथे हे थें तुं बौद्ध धर्म सय्‌केगु धयागु त्यागीपिन्सं जक मखु का। गृहस्थीपिन्सं नं सय्‌का तयेमाः। गृहस्थीपिन्सं नं सय्‌का तःसा तिनि त्यागीपिन्सं कनाच्वंगु ठीक जू मजू नं लने सइ। मला, अनं लिपा बुद्ध धर्मयात ला त्यागीपिन्सं हे जक यायेमाः धयागु मदु नि। गृहस्थीपिन्सं नं याये ज्यू नि। मला, प्यता घःचाः धाःसा नि, प्यता घःचाःयागु नं जिम्मेवारी दु का। मला, अय्‌जुयाः गृहस्थीपिनि जिमि मला कमाय् याये, भ्वय् नये, उलि नये गाः धकाः मतिइ तये मते। मला, मनू छकः जुयाबलय् धात्थें बुद्ध धर्म थुइका वनेगु, मनू जन्म सार यायेगु खःसा थःपिन्सं नं अध्ययन यायेमाः। मला, आः मदनं थें मेपिन्त थ्यंक कने सःसां मसःसां थःपिन्सं निं लना काये सय्‌केगु दयेमाः। फःसा कने नं फयेमाः। मला, आः झी दश पुण्यक्रिया छु छु? दश पुण्यक्रिया झी फुक्कसित न्ह्याबलें दयेमाः नि। दश पुण्यक्रिया धयागु छु छु? का, तसकं धयाः वःपिन्सं। तसकं धयाः। अवदान, वेय्यावच्च, पत्तिदान, धम्मश्रवण, धम्मदेशना, दिट्ठि जुक्कमा। अय्‌जूबलय् दश पुण्यक्रिया धयागु झी फुक्कसिया नं दयेमाःगु चिज। दान, शील, भावना, अपचायन, वेय्यावच्च, पत्तिदान, पत्तानुमोदन, धम्मश्रवण, धम्मदेशना, दिट्ठि जुक्कमा धकाः च्वः। दान धयागु ला थःके दुथें त्याग याये फय्‌केगु जुल। मला, शील धयागु आचरण बांलाकेगु, दान, शील, भावना चित्तयात ज्वने फय्‌केगु, दान, शील, भावना। अपचायन धयागु छु? थः स्वयाः थकालिपिन्त आदर गौरव तयेगु। थकालि धयागु स्वंगू किसिमं दु का। जन्म थकालि, कर्म थकालि, धर्म थकालि। मला, जन्म थकालि धयागु छु? थः स्वयाः न्हापा बूपिं, मला, मां, बौ, दाजु, तता थकालिपिं, न्हापालाक बूपिं थकालिपिं, मला, जन्म थकालि। अले कर्म थकालि धयागु छु? मन्त्री जुइ, मला, वडा अध्यक्ष जुइ, झी स्वयाः क्वकालि जूसां तबि इमित नमस्ते यायेमाः नि, मला। मन्त्री वलं हे क्वकालि मला खः नि। धकाः सुं च्वनाच्वंसा लिपा मन्त्रीके ज्या काये माःसा बिचाः याइ ला व? याइ मखु नि ला। अय्‌जूबलय् मन्त्री क्वकालिसां तबिन वइ कर्म च्वये धाल, वं सम्मान यायेमाः। धर्मं थकालि, कर्मं थकालि। अले धर्मं थकालि धइगु छु? थः स्वयाः धर्मं च्वये लाःगु का। मला, थः पञ्चशील छगू हे पालय् मजूसा अष्टशील पालय् जूपिं। थः ध्यान हे याये मफुसा ध्यान भावना यानाच्वंपिं। थःम्हं थःगु मन हे ज्वने मफुनिसा मन ज्वने फये धुंकूपिं व्यक्तिपिं, अज्याःपिन्त धर्मं थकालि धाइ का। मला, धर्मं थकालिपिन्त झीसं भतिचा जक सम्मान याःसां यक्व पुण्य दइ का। भतिचा जक अपराध याःसां यक्व पाप लाइ का। धर्मं थकालिपिं दकलय् ग्यानापु। मला, इमित होश यायेमाः। मला, अय्‌जूबलय् धर्मं थकालि, कर्मं थकालि, वर्षं थकालिपिन्त हनबहन यायेगु, इमित फुफु ज्या यानाबीगु, वैयावच्च धकाः नं। अले पत्तिदान, पत्तानुमोदना। थःम्हं आः बर्माय् जूसा, बर्माय् बुरिबुचा याइबलय् झी थें थें बुरिबुचा याइ मखु। बुरिबुचा याइबलय् छकलं धयासुइका। मला, झीपिं नं गनं सिनाः थन जन्म काःगु खइ। झीगु नामं सुनां गुम्हय्‌सिनं धर्म यानाच्वंगु दु ला छु छु का। मला, उकिं इमि अय् धायेगु बानी दु का। जिं यानागु धर्म नं मला, मदये धुंकूपिं मांबौपिं थःथितिपिं फुक्कसित लायेमाः। जिगु नामं सुं गुम्हय्‌सिनं धर्म यानाच्वंगु दःसां साधु साधु अय् धायेगु बानी दु का। बुरिबुचा यायेबलय् स्वाक्क हे धयासुइका। मला, पत्तिदान, पत्तानुमोदना। धम्मसवनं धइगु छु? उपदेश न्यनेगु का। मला, न्यनेमाःगु। बिना मन्यंकं सुत्तमय ज्ञान मदय्‌कं झीके चिन्तामय ज्ञान धइगु वइ मखु का। चिन्तामय ज्ञान मदय्‌कं भावनामय ज्ञान हे वने फइ मखु का। मला, उकिं यःसां मयःसां न्ह्याःसां म्हाःसां ज्ञानया खँ न्यने हे माः का। ज्ञानया खँ न्यंसा तिनि, मला, थःके च्वंगु ज्ञान ह्वया वइ का। आः सःस्यू पहः यानाः फुइँ फुइँ जुयाच्वनाः ह्वया वइ मखु का। मला, उकिं धर्मदेशना धइगु न्यने हे माः। न्यंसा तिनि फाइदा दइ, मला, जीवनय्। धर्मदेशना न्यनेगु जक मखु, कर्पिन्त कने माः का। धम्मसवन, धम्मदेशना। मला, झी मस्तय्‌त नं मचांनिसें धयाच्वने माः का। मचांनिसें धयाच्वंसा तिनि इमित भतिचा ला वनी नि मला। आः मांबौनं धयाच्वन धाःसा छन्हु थौं वया धर्म मयःसां कन्हय् वं धर्म मानय् याना हइ का। मला, आः जिमिसं स्यू का, मला, बिहारय् च्वंपिन्सं। अज्याःपिं वइ का। जिपिं मांबाः दुबलय् ला बिहारय् वये मं मदु। मांपिन्सं नु धयागु खः। आः मांबाः मदुबलय् पस्तावय् ताल। मला, मांनं जिमित गुलि नु नु धाइ, जिपिं वये मफुत। आः मां मदुसां गथे यानाः वये का, स्वाक्क वःपिं दु का। अय् धइगु माने मला, मां दुबलय् वं धयातःगु वचन मदये धुंकाः मू दयावल वइत। मला, उकिं मचाखाचायात धइगु नकाः त्वंकाः जक तःधि यायेगु मखु। मला, इमित मतिक धयाच्वने माः का, न्यंसां मन्यंसां धर्मया खँ। थौं मन्यंसां वइ संस्कार ला बने जुयाच्वनी का। मला, छन्हु वइत मालीबलय् काये सइ का। मला, उकिं धर्मदेशना धइगु नं कनेमाः। धम्मसवन, धम्म दृष्टि जुइकम्ह धइगु सम्यक दृष्टि जुइगु का। ला मिथ्या दृष्टि जुतले वं ज्या याःगु फुक्क हे मिथ्या ज्या जुइ का। ला उकिं सम्यक दृष्टि जुइ फय्केमाः धाःगु मला। उकिं जिं थौं मदन। ला गुरुमांपिं नं लिमलाः, भन्तेपिं नं लिमलाः, मफयाः नं वल। न्हापा फुबलय् ला अश्वघोष भन्ते जिमि निम्हय्सिनं न्ह्याबलें क्लास कायेगु। मला, आः जिमिसं काये मफुत। आः फुपिं भाजु मय्जुपिं पिहां वये माल का। ला बुद्ध शासनयात परम्परा वं वइत, वं वइत मला, ल्हातय् ब्यूब्यूं चले यानावनेमाः। जिपिं जक थ्यंक धायेत मखु। मला, अय्‌जूबलय् फुक्कसियां जिमिके कर्तव्य दु धकाः मतिइ कि गथे मदनं यात, अथे हे मेपिं अजिंगु सिपिसं नं याये फयेमा। मला, आः जिमि याये मफुत, मदन झीसं ग्वाहालि यानाच्वंगुलिं यक्व यक्व धन्यवाद। आकाझाकां जूबलय् जिमिसं नं विशेष छुं हे याये मफुत। न्ह्यः धाःगु नं मखु जिमिसं। मला, थौं गय् मदनया लिमलाः खुन्हु वयाः कार्यक्रम न्ह्याकल। मला, अकिं थथे भाग कयाः मला, बुद्ध शासनयात टेवा बियाच्वंगु बाबतय् यक्व यक्व धन्यवाद।